सब भोजपुरिया भाई लोग से हम एगो बात बतावे के चाहतनी कि हम भोजपुरी में सरस रामायण जो लिखले बनी ओकर लोकार्पण काल 30 जून के सिवान में अशोका होटल मीरगंज वाला रोड में टाड़वा गांव के लगे बा। भारी से भारी संख्या में जाके वो लोकार्पण समारोह के शोभा बढ़ाई लोगिन। वहाँ सरस रामायण के उपलब्धि हुई, जरा जरूरत हुई खरीद ली। हाँ, सबका हिंदू धर्म में खरीद के रखे के चाहिए। भगवान के कथा में बा, पढ़ला के बाद बुझाई जो में का लिखाइल बा का बा। ऐसे आग्रह हमार बा कि कल जरूर आई लोगिन। लोकार्पण समारोह के भव्य बना के शोभा बढ़ाई लोगिन। एक किताब के प्रचार प्रसार करे लोगिन कि ऐसे लाभ मिले जनता के। ये हमारा आग्रह बा, यह वाली से प्रार्थना। जय भोजपुरी समाज।